अरे तो सात नदिया परवा से मोर भैया आइले रे ननदी आ तब नाही बाबा बिदवा आ कइले ने छोटी रे ननदी एगो गीत गौले कदू सात नदिया परवा से इनकर भैया आइले रे ननदी आ कदू तब नाही बाबा हमरो विधवा कइले रे विधावा ओ होला बबुआ मानो आजो हमनी के गांव जवार के माई बहिन लोग जब माई के मंदिर में पूजा पाठ करे खातिर जाली तब 5 जोड़ा जो है 7 जोड़ा पूरी पकाली है ए मकई के ना मरुआ के उनु हमर भौजी पकावेले तो तारा भैया के पूजे खातिर पकावत हमर भैया सोखा हो माई के दरबार में जाई लोग जिन की कनिया रही है चुनरिया के ओरली है कैसे कैसे होकर चाची और हेली झई से आई देखा बाबू के तरे हे तरे आहा प्रणाम आंटी जी आंटी ना अंकल माई के दरबार में जाई लोग फूल माला डलिया जो भी लेवे के ले ली लोग हाथ में चाहे हमनी के दशहरा में देखी ले जा माई के मूर्ति जहां बनाव रहलो जो बैठ के 2 4 5 गो सखी लोग जाके रमत झम माई के मंदिरवा में जाई लो आ जाके कौन गीत गाई लो नीमिया के डार हो मैया झूलली धूला के झूले झूले ना आ मैया बोलिया गीत के देहात के माई माई लोग गावेला गावल जाला ना अच्छा रहुए लोग बताई गावल जाला चाची बोली ना चाची ला जाए मत चाचा भोरे नु बोली हन अच्छा देहात में गीत के गावल जाला लेकिन देहात पे त माई बहिन लोग गाई उहे तनी लोग दिल्ली बॉम्बे कौन चल ना जाई थाईलैंड थाई हां जेने पिलुआ खा ले सब ओकरा के चौमिन कहल जाला दिल्ली बॉम्बे तनी चले के हइसन रोशन ऐसन भभरी सब माई के मंदिर में जे है सब माई के मंदिर में जाए से पहले हाई हील वाला सैंडल पहन लिया सब और हते नहीं कहल पीछवा से उठा रहता डेढ़ बिता जब पहन के चलो तरी से बुझाता गधा पे चलल बड़ी सब माई के मंदिर में जाए से पहले बबुआ और हनी संभारत ना सके तरे ए हाय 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 रे मार डालूंगी रे ए हाय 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 खतरों करूंगी माई अपनी के पूछा तरी की बेटी इतना सज धज कर कहाँ जा रही हो बेटी पढ़ले रहा तरी से इंग्लिश मीडियम में ओकनी के बोले के स्टाइल देखे माई पूछले बड़ी की बेटी इतना सज धज कर कहाँ जा रही हो कहा तरी से की माँ ओ माय स्वीट स्वीट बेबी मम तो जा रही हूँ माता जी का पूजन करने के लिए अरे तो ते माई के पूजा करे जाता रे गोर में हाई हील वाला सैंडल पहन के हमनी के निमिया के डाल गए सब तो ओकनी के का गावतरी सब ओकनी के का गावतरी सब यार मेरे तू बता दे मुझे हो मेरी जिंदगी से जाने का क्या है मेरे जिंदगी से जाने पैसा लोगे तो माई फिरार के रे आवतिया पूजा करे खातिर आ गीत गावतिया कि मेरी जिंदगी से जाने का काल हो ले तू
माई के सुमिरन गौले अच्छा एगो चीज देखे का कहता है कि नौकी लई लिया सा गोर में हाई हील वाली सैंडल पहन लेता है चलो तरी से तो बुझाता कि गधा पर चढ़ अच्छा ये बताइए आप लोग एक बार जरा मन में सोचिएगा जब कोई लड़की पूजा करने जाती है उस टाइम हम लोग कभी गलत निगाह डालते हैं उस पे नहीं उसके तरफ देखेंगे भी नहीं क्योंकि वो मन में भक्ति का भाव डालेगा कभी नहीं आई कतना नेचर के गंदा आदमी बा ई ऊपर से नीचे ले आंख जरा के ना देखले होई त इस सैंडलवा कैसे लौको छी छी ए जानता नहीं नंबरों के फिर इस सैंडलवा खाली देखले रहल जब देखले त पहले कि हाई हील वाली सैंडल पहन के पूजा करे जाई जाला वो खाली सैंडलवे देखले रहले उतार के ना मारवा दिखा देले धुरेंद्र शास्त्री बनता रे धुरेंद्र शास्त्री बाबा बागेश्वर की कृपा बनी रहे जा आशीर्वाद है अरे मर्द काहे काटो तारा मर्द धीरेंद्र शास्त्री के मौसी आउत भाई की धुरेंद्र शास्त्री